कोई भी खामोश लगी पई है। छोरी असा जो बात न खोल रहा है माठ करे वेहण दे त इने में ही सुठो आ। खैर आज सर दे खैर हो जे अमर वडी जीजा सा वायदो करे आई है नंढी जीजा सामू वेठी आ हाने इन्हे हूं ते भी जे खैरा बात खोले तो पो मरी न वजे। मासी जीजा जे मुके गुनाहगार त न कर। न जीजा न तू जीजा आहे हाने हवेली में वनी राजू कंदी पो तो खे जीजा न चवा त कई खे चवा। हाने ठहयो माई घणी सनी न कर जल्दी हथ के हलाए कुंवार के सिंगारे वठो अगई देर पई थे। अड़ी जन्नत यो सनी करण कम तुझो माई हाने इहो खैरा तो वारो कम को न खणदी। हां आई बाकी ही तो हिंजर छापे पीठो। अड़ी जन्नत खैरा हिकु त पीहंदी को पर जे पीहाईंदी त कहे वडी जांडरे में विजी एड़ा गरड़ा टकराईंदई जो राजन के खबर पवंदी त खैरा कुछ पीहाए थी। माई हाने जाड़ी छड कुंवार के जल्दी सिंगार कुंवार सिंगार थी पई तुझे चवण खो सवाई। हां वडी पारता थी करे पई।